भइल हो हाँ मुखार दिन से ये मुन्ना सिंह हो बाप रे इनके बड़ा हाला बाजी इनके हल्ला रहलो बहुत सुननी हो बाकी हल्ला खाली केवानी है बाबा हाँ हमरा के यहाँ गोइले तो एगो लइका के सिरत न रह कहता कि जी ई कुर्ता पहले बड़ा बुझाता कि बांस में कपड़ा लटकावल आई फिर गीत संगीत की ओर ले चलता नहीं समय 3 बजता यही अनुसार गाना बजाना होई अब पाहुन बानी निम्न निम्न निर्गुण भजन आ कथा प्रसंग के भी बढ़ावल जाए काहे कि अब बाउर गीत गावे के समय नहीं थे ना भैया समय अनुसार ही गाना बजाना ठीक लागे ले ई दुनिया जवन हो माया के मेला हो ई मेला लागल बा हमने का सब कहुए मेला में आइल बानी ई मेला में खेला क के आई रेला के छोड़ के एक दिन अकेला चल जाए लोग का मन में घमंड होला कि हम चल जाए तो कोनो काम रोक जाए आज ले केहू का बिना कोनो काम रोकले नहीं ना जी रोकल बापा हो दादा खूब कमैले जोगौले काहे खाती हमनी के बाबा खाती कि बेटा हमार राज करी है दादा चल गईले दुनिया चलती है कि ना चलते बिया बाबा खूब कमा के जोगौले काहे खाती हमने का बाबूजी खाती कि बेटा हमार राज करी है बबो चल गईले दुनिया चलते बा बाबूजी खूब जोगावो तारे काहे खाती हमने खाती कि हमने के बेटा राज करी है बाबूजियो चल जाई है तब वो दुनिया चलते रही अच्छा सब लोग चल गए तो दुनिया चलते बा हमनी नोचे चौथे खातिर बाकी रह गइल बा ठीक है बा जौन बाकी बतन हमनी का नोचोत के बराबर कर दे ऐसे गीत संगीत के माध्यम से इहे रवा सब के बीच में हम दर्शाई कि कबो भी अपना बानी से केहू के दुख ना देवे के चाहिए रौरा बानी से केहू के तकलीफ पहुंच गईल एले बर पाप और कुछ ना हो ना बाबूआ जी ये बात के बड़ा सुंदर कवि जी लिखलन